करे तोरा कबो कोनो से प्यार नहीं के भइल का? हमार तो जब पैसा खत्म होला तब कोनो ना कोनो से हो जाला। बरसेला बादल तो होखेला पानी, आ तू ही तो हऊ हमरा दिलवा के रानी। हो गइल बा शादी, कुंवार ना बानी। आ जान जाई हमर मार दा तो याद आ जाई तहर नानी। तब आज तो करवा चौथ कइले होकबे ते हूँ। हम काहे करेम, हमार शादी थोड़े ना भइल बा। शादी तो नहीं के भइल, बाकी यही अगल बगल में 5-5 गो हस्बैंड बना लेले बारी। हाँ, तू जोर जोर से हाला करके झगड़ा करा दो। कहाँ जाता रहो? जा तो नहीं दिवाली के पटाखा किने, लेकिन सबसे बड़का बुलेट बम तो ते ही लागत तारी। हाँ तो तनी दूरे रह के बतियाओ, न तो फट जाए नू तो चमड़ा के साथे साथे हड्डियों उड़िया जाए। तू तो बहुत प्यार करेलन हमरा से, हमरा खातिर का कह देब? जितनु धूप लगे आवे तमे छाँव बन जावा, तेरी खुशियों के खातिर मैं सारे जग से लड़ जावा। जग से लड़े के बात करतरी, एगो कुकुर बोल देला तो बिना पीछा देखले 2 किलोमीटर दूर भागेली। नो। तारा जैसन लड़की हमरो जिंदगी में आ जाइत नु तो हमरो जिंदगी संवर जाइत। हाँ तो सुनावत केकरा के बारी, तोर जिंदगी संवारे खातिर हम अपन तो सत्यानाश ना करे। ए करे जा, अगर हम तार दिल चोरा लेम तो तू का कर लेबू? चोरी के इल्जाम में तोरा के जेल भेजवा देम। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। तू तो कहत हला कि शादी से पहले तहार एगो अफेयर ना रहे। हाँ तो झूठ कहाँ बोल ले बानी, ना ही रहे। अच्छा तो दिवाली के सफाई करे में एक झोरा लव लेटर मिलल बा, उ केकर ह? अरे उस शादी के बाद सब तोरा मौसी के बेटी दे ले बिया। मोहब्बत कर गई लखिया, ना धड़कन के खबर लागल। नजर पड़ल तहरा पर जब से हम हो गइल बानी पागल। करैला के बनल बा सब्जी, रोटी से खइबे की भात से? आई पगलैती खाती मार, ते हाथ से खइबे की लात से? काहो तू हमरा से मिले के काहे ना चाहेलू? तू बतावा हमरा से मिले खातिर काना हद तक जा सकता रह? रे पागल, हम तो 7 समुंदर पार करके आ सकतानी। अच्छा, जहाज के भाड़ा लायक पैसा धइले बार? ना, उतना पैसा तो ना होई। तो इतना बड़का समुंदर का पौर पर के पार करबे? कहाँ के तैयारी होता? हम एकदम हैरान हो गइल बानी तोरा से, अब जाता नहीं घर छोड़ के। ठीक बा जो, लेकिन फिर आओ तो बाता नहीं टंगड़ी धके फाड़ देता नहीं। स्वीकार करो प्यार, आ बना लो अपन यार। झूठे नु करो तारू जिंदगी अपन बेकार। पढ़े के हमार उम्र बा, गली ना तहार दाल। आ चमड़ा के बानी चप्पल पहन ले, बस 2 मिनट रुक जो, तोर मुंह कर देता नहीं लाले लाल। ए करे जा, अगर हम तार दिल चोरा लेम तो तू का कर लेबू? चोरी के इल्जाम में तोरा के जेल भेजवा देम। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे।